नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। संगी हो, आज के वीडियो हमन बात करबो छत्तीसगढ़ के कुछ टॉप कॉमेडियन के बारे में कि कौन है सबसे बड़े छत्तीसगढ़ के कॉमेडियन अउ काकर पास है सबसे ज़्यादा सब्सक्राइबर। त संगी हो, यूट्यूब अभी फिलहाल में सब्सक्राइबर ला सबके दिखा दी हवय। त चला संगी हो, वीडियो ला स्टार्ट करथन। संगी हो, नंबर 8 में आथे नरेंद्र सरकार, जेकर चैनल के नाम हवय CG 11 king. संगी हो, बात करथन एकर कॉमेडी स्टाइल के बारे में। संगी हो, आए दिन एकर वीडियो यूट्यूब में आप मन ला देखे बर मिल ही जथे। संगी हो, बहुत तगड़ा कॉमेडी करथे। आप मन ला एकर कॉमेडी कैसे लगथे, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। संगी हो, मोला बहुत मजा आथे एकर कॉमेडी वीडियो देखे में। अउ मैं खुद एकर चैनल सब्सक्राइब करके रखे हवं, जतका मैं देखाए हवं सबके चैनल में सब्सक्राइब करे हवं। आप मन भी जाके कर सकत हवा, अगर आप मन ला एमन के कॉमेडी पसंद आथे त। संगी हो, बात करथन एकर सब्सक्राइबर कतका हे तेकर, त एकर सब्सक्राइबर हा संगी हो 121K, मतलब 1,21,000 सब्सक्राइबर हवय। संगी हो, नंबर 7 में आथे राकेश मनहर अउ पुष्पेंद्र मनहर, जो कि दोनों भाई हे। संगी हो, जानत हवा आप मन एकर वीडियो ल देखे होहा, अंगाकर रोटी मोर अंगाकर रोटी ल कौन खइसे, ते बहुत वायरल होय रहिसे संगी हो। एहा वही वायरल वीडियो के चक्कर में एमन नंबर 7 में अपन जगह बनाए हवय। आप मन ला एकर कॉमेडी कैसे लगथे, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा संगी हो। बात करथन एकर सब्सक्राइबर के बारे में, त सब्सक्राइबर हवय संगी हो 1,91,000 सब्सक्राइबर एहर अभी तक बटोर चुके हवय। नंबर 6 में आथे संगी हो नीलेश बंजारे, जो कि नितेश बंजारे के दोस्त भी है, मतलब एक ही गांव के। संगी हो, आप मन एकर कॉमेडी वीडियो ल देखथव धन नहीं, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। मोला तो बहुत मजा आथे संगी हो एकर कॉमेडी ह, जतका देखाव सबके कॉमेडी मजा आथे संगी हो। बहुत बढ़िया एक्शन भी करथे अपन कॉमेडी में। त एकर सब्सक्राइबर हा संगी हो 2,01,000, मतलब 201K subscriber. संगी हो, एकर बाद आथे 5 नंबर में पकलू 85। संगी हो, एकर कॉमेडी वीडियो ला आप मन देखे हो, कॉमेडी भी बताथे अउ थोड़ा ज्ञान के टाइप के वीडियो भी बनाथे। संगी हो, बहुत मजा आथे एकरो वीडियो ल देखे म। आप मन ला एकर वीडियो कैसे लगथे, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। संगी हो, बात करथन एकर कॉमेडी स्टाइल के बारे में, त संगी हो, हर एकर एपिसोड में अधिकतर नया नया लड़की मन ला ले लेके बनाथे, जो कि देखे म बहुत मजा आथे हमन ला। आप मन ला एकर वीडियो कैसे लगथे, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा संगी हो। अउ आप मन ला कोई भी सवाल होही, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा, कुछ भी चीज़ के बारे में, छत्तीसगढ़ी फिल्म वगैरह के बारे में। तेकर सब्सक्राइबर हवय संगी हो 2,60,000, मतलब 260K subscriber हवय। एकर बाद आथे संगी हो चौथा नंबर में हमर नितेश कॉमेडियन। संगी हो, एला त आप मन सबेच के सबेच चिन्हे होहा, आने के वीडियो ला त नहीं देखत हो, नहीं देखत होहा, लेकिन नितेश कॉमेडियन के फैन फॉलोइंग अतका ज़्यादा है कि एकर हर कॉमेडी वीडियो ला देखे जाथे संगी हो। अब तो यह अपन वाइफ के साथ भी वीडियो भी बनाथे, जो कि बहुत खूबसूरत वाइफ भी हवय एकर, दोनों मन के जोड़ी भी बहुत मस्त लगथे। मैं तो फैन हवं संगी हो नितेश कॉमेडियन के। अगर आप मन भी हवा नितेश कॉमेडियन के फैन, त चैनल अभी से कर देना सब्सक्राइब अउ लाइक। संगी हो, बात करथन एकर सब्सक्राइबर के बारे में, कतका सब्सक्राइबर हवय त संगी हो, एकर सब्सक्राइबर हवय 383K, मतलब 3,83,000। एकर बाद आथे संगी हो तीसरा नंबर में आर मास्टर, जेकर चैनल के नाम हवय पगला पार्टी 2। संगी हो, ये भी अपन खूबसूरत बीवी के साथ में वीडियो बनाथे। अभी हाल फिलहाल में आर मास्टर जी के लड़की होइस हवय, ओकर लिए तो बधाई देना चाहत हवं मैं ह, आप मन भी बधाई देना हवय त कमेंट बॉक्स में कमेंट करके बधाई दे सकत हवा। एकर वीडियो आप मन ला कैसे लगथे, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा संगी हो। बात करथन एकर सब्सक्राइबर कतका हवय तेकर, त संगी हो, एकर सब्सक्राइबर हवय 4,66,000 सब्सक्राइबर, मतलब। एकर बाद है संगी हो दूसरा नंबर में the ADM show. संगी हो, आप मन ल बताना चाहत हवं, एडीएम शो पहली कॉमेडी चैनल रहिसे, लेकिन अब ओमा म्यूजिक भी डाले जाथे, छत्तीसगढ़ी सॉन्ग, अउ बीच बीच में कॉमेडी वीडियो भी डाले जाथे, अउ कुछ ज्ञानवर्धक वीडियो भी डाले जाथे। संगी हो, बहुत मजा आथे एकरो वीडियो ल देखे में, एडीएम शो ला। आप मन एकर वीडियो ल देखथव धन नहीं, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा, काबर कि मैं तो देखे हवं संगी हो, एमा के जो गाना वगैरह भी डालथे, कोचई पान खास करके बहुत हिट होय रहिसे संगी हो, ये चैनल में जो डाले रहिसे। और ये चैनल के जो कॉमेडी वीडियो डलथे, ज्ञानवर्धक वीडियो डलथे, वो भी बहुत बढ़िया रहिथे। बात करथन एकर सब्सक्राइबर कतका हे तेकर, त संगी हो, एकर सब्सक्राइबर हवय 756K, मतलब 7,56,000। संगी हो, एकर बाद नंबर 1 में हवय संगी हो अमलेश नागेश, जो कि छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग कहे जाथे और छत्तीसगढ़ में सबसे बड़े कॉमेडी किंग अमलेश नागेश जी ही ला माने जाथे। संगी हो, अतका दिन ला आप मन सोचत रहो अमलेश नागेश जी के सब्सक्राइबर कतना है, कतना है बोल के, लेकिन कोई भी एकर सब्सक्राइबर नहीं देखे पारिस हे सिवाय अमलेश नागेश के। लेकिन आज हमन ये वीडियो में खुलासा करबो कि अमलेश नागेश जी के कतका सब्सक्राइबर हवय तेला। त संगी हो, अगर आप मन हवा अमलेश नागेश जी के फैन, त चैनल सब्सक्राइब और वीडियो ला लाइक जरूर करिहा और कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन अमलेश नागेश जी ला कतका पसंद करथा तेला, और एकर वीडियो आप मन ला कतका अच्छा लगथे तेला। अमलेश नागेश जी के सब्सक्राइबर कतका है, ओला बताना चाहत हूँ संगी हो, तो एकर सब्सक्राइबर हवय 1.37 मिलियन। सबसे ज़्यादा सब्सक्राइबर हासिल करने वाला स्टार हवय छत्तीसगढ़ी में कॉमेडी के, तो वो हवय अमलेश नागेश जी। तो संगी हो, अतका में के जतका मैं कॉमेडी स्टार बताए हवं, ओमा के आप मन कोन ला सबसे ज़्यादा पसंद करथा, काकर वीडियो ला ज़्यादा देखथा, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा संगी हो कि आप मन काकर फैन हवा तेला। संगी हो, असने असने वीडियो मोर चैनल में आत रथे, चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। अउ छत्तीसगढ़ी के नए नए फिल्म के जानकारी भी हमन के चैनल में एक से एक डले हवय अउ आत रही। त संगी हो, छत्तीसगढ़ी के नए नए फिल्म के जानकारी जाने बर अउ छत्तीसगढ़ी के ऐसे कॉमेडी वगैरह कुछ नया नया जानकारी जाने बर हमन के चैनल सब्सक्राइब जरूर करिहा संगी हो। ये वीडियो आप मन ला कैसे लगिस तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। फिर मिलथन अगले वीडियो में कुछ अउ नया जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट बॉक्स में जरूर बताहा, चैनल सब्सक्राइब जरूर करिहा।